चले बचिया खा ले का करबे हमार पतो ही देख के जरे लिसन जानले। अच्छा ये बताओ दीदी हम नहीं बुझी पावत कि ये तो होता कराही में मान तनी बाटू परिवार बा आता ना मुर्गा बनवे आ हो ये मिलन तू तो जानता ही बाड़ी की तनी हम गोड़ ओड़ खाने जानते से बचिया तो रखे देख के हाथा हाथ कटोरे में ले चोरवा देल होई हसन पलंग जानले खइले होयसन त खइले होयसन त केकर बहिनिया खाई ना हमें से आवल ना जाने बाकी अब तो हर अरे जायद हम बानी ना रे खाए के तरह दुख ना दे हर चिंता मत कर। अच्छा ये कभी ना भरे है तो जीजा कौन के हमके दू परानी पानी जापन ले जाके मुहान पर बनावल जी खाई जी पियल जी अब नहीं खाई जीजा के दिमाग में काम करो तो जीजा के कहत रे जीजा के तो दिमाग सठी आइल जाता बेटा पतो ही में जानले ए घरी हमरो नहीं हम जमा त बते काट लगले जब तब गाड़ी देलन हमरा के काट ले बड़ी बूढ़ा जाता उन गाड़ी कर देत जाता ठीक है बजाय तो देवे चिंता मत देवे तो गाड़ी देवे तो का करे के बेटे लातो खइहन लात बुढ़ापा समय में उनकरा दुख न बरे हैं दुख बेटे कहेली सन क त कहे कहेला कहे सन ख त ख कह हमर बात लागे देलन कहलन तोर पतो ही कहते तोर पेट नीचे भरा जीजा मगड़ा हम हां जानले हां तो बिचारा पतो ही के रखले हटे हां मत कह दीदी ज्यादा बहन बहन बानी जावे तीसरा सुनी तो सुन के का करे बहिन हो के लगलत के बहिन हनी जा एक दूसरे का दुख ना बाटल जी त के कर बाटल जी बता के का से बाटब हम ई तो बात कनी है बुचिया एबार सब्जी का अंडा ले ले 4 गो आमलेट बनवा के खा ली है बैठ के ना ये दादा ना अरे खियावा साली आइल बाड़ी हां हो का तार पत्तो खियावा तैसन पेट भरत तैसन अरे बाप हो बाप भर कराई उड़ा देली सन आशा हमर बहिन के होइए धराई बा दुगो पीस सब खा जाए का कुछ याद बा बड़ा देले बड़ा कुछ बा याद बाटे के कहत रहनी कि मुहान पर चलल जी बनावल जी अरे खाई दादा तब अब देखो बुढ़िया का ताकतिया तब साली जी बोले आराम से खाई ई मत जानी नो कि जी जगह वाले भाई तला जाए के बा समझ गनी नो अरे लाजा तो नहीं की बाकी हाँ। बोलिए ना जहर बा ना ऐसा बात तो नहीं खे तार बहिने बाड़ी दयालु अब का कहे के बा तनी पूछू तनी 1 रुपया कदर करेलन हमार देख हैं देख अब तू बोललू अब तार कदर कल छूट गई ए साली जी अभी बढ़िया खड़ा ना लेके बा खा छोटा का नतिया खिया दा बात अरे बाबा कदर न जाने बाली गाड़ी रे निकलता बिरिया गाड़ी। के अरे कबले जोगा के राखी बेलिया के जाना दीदी जैसे आई सुघर ना चल ला तू, बिरिया हैं? के हम जाने तले बुढ़ा जाई ना आओ तनी खा खाना खा देले कर शांति से जब खा बैठा दे तब ओकरा के कौन दिन पता तार बहिन आइल बाड़ी तो मोर मजाक करत आई तारा त लिया के दे बड़ा मारा मार के रोज फोन आवा जाला ना मुर्गा ना लेनी हां लिया ना के दे लेनी, हाँ। तनी ओइसे खाए तो खातिर ओकरा के। पतो ओइसे तो पतो कटोरी में काढ़े काढ़े ध देली हस के पतो हिया ए और कुछ लिए साली जी बिटिया? देखी गिलास ले काहे गिलास ना रहा कुछ जौन भी खाए के मन होखे अपना बहिन से चलो कही, हां चलो हमरा खा से ओकर कही। खाए लोकर मुश्किल कर अरे चलो खा दादा हो बा तू खा ले बता। बच्चे बढ़िया से खा ले खियाओ खाई ना जीजा पता मैं खूने खौलेला दीदिया के बस तू कहला सामने की बोलता नहीं ना तो आगुनी मन करता जाए के तरह के छोड़ के ए अरे ओइलू ना गोइलू हाला ना वो कहइलू रतिया में लिपटी क के घचर सनैलू खाला ए दीदी ओरे दीदिया ए दीदी आके तू ओहो दीदिया तारा की जय हो अब फे एको के देखो और ए दीदिया देखा जीजा अरे का करते ना जी अरे दादा ओ अब कुआर रहल तो उहे कुआर रहनी तो उहे हाल आ एथु हो गल तो उहे हाल उ बाजा ना बाजी बुझाइल बहिन के कतरी बहिन के कपार पर चढ़ा के धऽ देले बना बात बतियल बन लगल मुद के न हो यहाँ से फोन आइल हेलो गोल लगन भौजाई तू तो फोने कल भूला गेल बड़ू दूधिया के चांद हो गइल बड़ू अब शहर वाली हो गइल तो का पूछब देहात वाली ननद के नहीं तो ठीक बा तनी तबीयत खराब रहुए कल हियाँ
पानी में चढ़ हुए ठीक बनी जानते ना बड़ू गर्मिया होला तो हमार गस्ती मार देला। हाँ हो ठीक है भैया ले टिकट उकट बनवाओ तड़ू ठीक बटे जा तो लैका रोता एगो इहे भौजाई भी ये दादा महातारी नियर तो माने ले महातारी का तो प्यार दुलार पैबे ना कोई एगो इहे भी यही के महातारी का हो भौजी का जी हे जा बैठल बाड़ू अरे घर में कहीं कैसन मानवा उसठ लागत जी इधर त खेलो जा मौसी के हैं पियाओ जो चाप के ना त जानते बुकत ना शिकायत करे ले तनी तनी खाती देखी कुछ लोग होला के खा के भी अथू करेला अब केतनो त खाई न लेकिन शिकायत त जाके करबे ऊ करे तो करम बोइले बा खतनो खियबू शिकायत जाके गइबे करी बबुआ जी हाय के पेड़ा ना इकावन तो कहाला वो बड़ा बरियार होला का तो अजी बड़ा बढ़ियार बेकर हाँ। पलंग बड़ा नी पलंग दे तो कितना सुझान बानू एकदम चिराजी बस निकल जाई बुढ़ऊ से कोई के अपने घर में पलंग बनवा ले तनी तू बढ़िया हो जाई चिराजी तो महंगा लकड़ी होइल बा तब कहाँ जाता जात कहाँ रही आई लनी अभी कौन तनी मरचा उरचा लेके आई साग सब्जी नहीं खे ठीक रहल जवन तवन बनल बाटे तो साग सब्जी पर जी जाई मौसी तो जानते बहू करे रोजे रोजे बकरे मीठा आ मुर्गा मछली बनी आ शिकार बनी कहले यही खातिर तो निकिया रही ना आई ना बड़ा बनावे लसन खियावे देखी लसन आपका मौसी आई ना जब तब 50,000 के खर्चा बढ़ा के जाई ना हाँ। बढ़ा के जाई ना ई ना सोची ना न कि मने कहाँ से आवता कहाँ से ना ना ई तो बात ई बात जन्नी उनका पेटे पहाड़ बाटे पेटे उनका जेतना भर जा औरी को खाए के बा हगे के बा औरी का करे के बा वाला पड़ी खाओ के पड़ी लगा दे लिया ओकर बाद चल जाई ना हाँ हाँ भौजी का करबो ओकरा तनी बेसन लेके आई बा कटहर तनी पकौड़ी बनाई पकौड़ी नियर बना के सब्जी बनाई अच्छा पकौड़ी ठीक तो कह दो कोकता ना कोकता जी वो चीज मांगी समझी हाँ? देखी आप ऐसे बात कही ना दूसरा से ना कही ना मांगो तो नहीं हमारी इतनी खाए के मन करता थे जो ना ना मिलेला काटा हारा वा कटहारा वा पकावल जरा कुआ हाँ उहे खाए के मन करता दूरा दूरा जाइए अरे चुरकी ना काजर करो दोगला उ मारब के भी भाग जाई हमरा के जवन जवन मन करता तारा खाए के तो हमरा के बतैले जे हम तारा के ले खिले जाते ना बुझाई जी हम उहे खाए के मन करता थे रुको तब लाई जाइम लगले ठहर के रुक जा ठीक बाटे जाई आ बड़ा चुका लेके आई फ्रिज में धो के खाई ठीक है बा सुनी ना कि गरम चीज है लेकिन क्या कर फ्रिज में धो खाई बाप रे बाप जब से मौसी जी आई तक लो इतना परेशान बानी का बताई मन करता ना कि मौसी जी का हाथा धा के बगेत दे ओ तो हमरा किस बरता मम्मी जी के देखो कहतनी कि का हो गल बहिने हिया खा ले लस तो हैं एही से नु करनु अपने गांव न बास ना हला एही से ना होला एही से तो पतैया बगे दले रहनी सही धरे हैं तू ढेर जाना तड़ू आए चिकला तड़ू आ बहिनिया सुनी त का कही बताओ का सोई त का कही कही नु त देखा हतनी खैला खाते कर पतो दुश्मन भइल बैसन हमारा देखी हमारा से दिमाग हमार ज्यादा खराब मत करी ठीक बा एक बार कह देनी कि मौसी जी के बगैर दे हिंगे बगैर दे त का मौसी जी का खड़े जी अब बेरी बेरी जब मन करा तब झोरा उठावनी चलावनी त हो अभी हम जियो तानी अभी हम कमाता हमर बूढ़ा बा आ तोहन लोग के का दिक्कत बटे हमार खाती है बहिन हां हमार तो मौसी जी के जाके मना कर दी हमनी से बेरी बेरी मत कह के एक कन्या हाई बना दो हाई बना हमनी के घर तो न कर नहीं खिन जाए त का कर बुझे घर में का कर बुझे बने बुझे खे बुझे ना त उहे हमर मर्द होई उहे हमर सास ससुर होई कि रौरा सब त ठीक लागी उ बेरी बेरी कहिए त हमरा के ठीक ना लागी का है वो हमार बहिन है तो करना त तू हर मौसी सास भइल त मौसी सास के तार कोई फर्ज बनता ठीक ना हां त मौसी सास हाँ। को करल फर्ज बनता न त एक दिन दो दिन खातिर हमेशा खातिर ना कि 6 महीना इजे लाग रहा 365 दिन हमनी कहे खातिर त जूरी कहती है बनावे के बना दो हम ना बने जी एक बार कह देनी ना बने त ना बने बेकार खातिर कुछ हो जी घर में कहता ना खिसिया हाँ। तो हो सुनी तो अभी उठ के बहिनिया चल जी हम चल जा कहीं रखले बा रहा सब के आदत ह एक आदमी जाते एक आदमी बलात रह जाए एक आदमी इनका त हमेशा का आदत बा जब भी झोरा झकर उठाई आए जे जी हां तार तो बुझाता मुंह में लस्सी ना रहले हमारे एकदम मुंह में लस्सी चिड़चिड़ा ना रहेला हमारे मुंह में लस्सी ना रहेला ठीक बा जाइए जिले हमार दिमाग मत खराब हमार करी त ओकरा घर चल जन तो कर पतो का बना के खेती का करी अच्छा अपन सास के त खियावल नहीं खे जा तारा के खिया दिहन जा यही से त बगदला रही तुम कर बात ना लगता ई दे ई ताई हो तू देखे करल तू देखे करल जी देखे नहीं कि तो जानत नहीं जानत हालिया जानत नहीं कि हालिया मौसी जी जानत को रहू। नहीं कि तने जाना तनी खा नहीं खाए त हमर
बहन के न गोलू कुड़ा लेके उठा तड़ू जा। ये कहता ना बदमाशी ना सास या हो आ ये खदमड़ हुए हिया जान अपन बहिनिया रे ना पटीशन खिची आ मन करता कि मौसीवा के जाके नो के इतना गाड़िया दीदी से बेटा तनी ना तो कहता नहीं दीदी जीरा के बना के खियाई हमारा बस के बाहर भाई कुल आ अपन मर्द रियाल एक दिन दो दिन बनावेला तो खिसिया जानी ई के बना हमरा के इनकर के बना के खियाई जाता नहीं बरा हम सुतता बा बनाइम ना कौन जानी कुछ कर दिया जा तो मुर्गा है तनिए मिलल हता का है बहिन प्यार से खिया दी हलस 2 गो पीस खियाओ चाहे 4 गो पीस खियाओ प्यार से खिया दी हलस तो एथू ना हो गई नी हो हाँ माई के हाथ के बहिनी के हाथ के नैहर एथू खा ल नैहर के हाथ के कुल खाना तो तनिए मन तक करेजा जुड़ा जाला मुर्गा न रहल हवे मार बाप रे बाप कहता ना टेस्टी बना रहल हवे जान तो कर पतोहिए से पूछब केवन मसाला डाले लू सर एगो हम बनाएम त हमर मर्दा कहेला कि केवना मुनर के खाना बनल बटे रे भातारा का ना मसुइया चूरा के खा ल अपने भातारा का मसुइया चूरा के केवन मसाला डालाई रहे ठीक बा कैसे बोलत यार यहाँ लड़ा जाए कि ना जाए जी काहे खातिर के हमारे घर से जाई रहा ऊ कहे बहिनी कहल बनी आइल बानी खा रहे खातिर पेट से बाहर खाए खातिर कि पेटे अपना खाए खातिर ई पूछत ए बाबा रे खाता नहीं चले तनी हक गे खाता नहीं चले तनी हक गे हग त हम ना होगा तनी अपना गाड़ी से होगा तनी तू ना पर हां त परपरा तनु है तना हमनी के जांगर नहीं के कि रे जन कर तन बना के देत रहे अपना सास से समझा का कह रही मम्मी जी से कि कदिन की गिलवच बना के देवे खातिर हां कहनी हां का हो गई ढेर मुंगरा रे छछलल के वाला पतो त खिया त नहीं कि तो हम ने खुद डालो तो पतो त खात खिया नहीं कि त छिछिया त ये हिताई हां तब कहे ही तई बहिनी के है आइल बनी हां त बहिनी के नहीं आइली नो जा ओकरा से समझा जा हमरा से बहिनी के नहीं आइली नो त जिसे निकली जिसे ऐसे कैसे निकल जाई हाथा हाथा बगेदा के पड़ी बगेदा ना तनी बगेदा ना क्यों बोलते तुम्हारे बुझाता रे मौसी भोसड़ी मौसी कहलन कि भोसड़ी कह कहते भोसड़ी लागे त भोसड़ी कहइए कहो कहिए तो बस कह सा का करे के कह सा घर में अच्छा, हमरा जा के जो कह- जानता वे कोई कि हमके पंखा एक को देखते बोले बा जे तोन से पंखा मांगतनी खाना तो शुद्ध खियौता ने खसता पंखा का देबो खाना ए घड़ी तारा के पूछता टे गर्मी में बुझाता कि के हम बनाइए पूछतनी ये दादा हम पूछतनी सब ये बतिया कहला कि गर्मी में के पूछता आ वो तना हंडा का हंडा बनता टे मल बुझाता कि दलिदर भरल बा घर में ना ते थी करो निकल जो फोन आवता तोरो तू रईसे बनेला मीठे मीठे बहुते कुछ बोल देवेला मैंने बहुते कुछ बोल देन हाय तोरा के कहती है तो तनी चलो तू कहतर त हमर तो नहीं खेसो खूब नो खूब ढेर नाम मौसी जी नहीं, क्या देखा बुझाता कोई था? ठीक बा निकलिए जिसे कहां निकल कहाँ निकल जाओ हमर बहिनी आए कहाँ निकल जाओ करे जा पे बैठा ली बहिनिया के बैठा ली करे जा पे कहतिया के अपनी भातारा के मांस चुरा के हाँ, खो अच्छा हमार मर्द नहीं खे घर में दे दे हिस्सा खाना पानी में हमार पैसा नहीं खे देत मर्दा तो होने लोग को सब बा ना एजे थोड़ा ना जीजा यहाँ लुटा दो जीजा एजे ने बना सकत खाली खात रहनी दान कर तबे दो। वही जे छरकत रहना हन कहाँ बड़ा हो बूढ़ाऊ है देखो ये हाथ धक बाल निकाल के कहत ऐसन भेजे हाँ? भेजम ना तई जाएंगे अगर पाँव पूजम देखू समस्या तन सुधार जो ठीक ना कैसे बोला तो बुझाता रे आई कैसे मौसी ने रे तो पोसले पाल के तो कितना बड़ कइला तो का कर दे दान दीदियो कहौ दे सुना दे कि माई मुंह मौसी जियो सुना दे ऐसा मौसी ना चाहिए ऐसा ढण पिस का भइलो सुनान आ काज ने के कर ढीड़ का नहीं भइल? का भइल का हो देखो हाथ धक निकाले के कर मेहरानो कहती है हमर बहिन खोले के खोल चेटावा रे दादा सब देखा पिया करे बना से जा का भइल का भइल का भइल? हमर बहिन यार गांजा मार के आज बना रे गांजा छी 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 ओकर क्वाइल छोड़लू त ना बुझाला हां कुछ पूछा तनी का कहतन बहिनिया हमर हाथ ना खाती है तो ससे कहत कर मेहरानो कहती घर से निकल के जा ना गर्मी में खियाई ता ना पर मन नहीं खे बुझा मत बनाओ तनी के हां मत बनाओ सब ठीक बा तो दान कर दम मैं दान का दान कर दो हाय खेल बड़िया के मेरे बतिया बतिया तो शादी आई रहे तो खलबड़िया कहानी आधार छोटा ना समझ जो जनता नहीं सुना बोल दीजिए बोल जदा के अंदर में अंधली धली ना धल तक ऊपर में ना कुछऊ अबे तोरा अपना मन का भूत बने जे रहबे तो शादी त डाती आवत रही दाव के खींच छोटा धर जनता नहीं जेकर खींचे को ओकर खींचे तो अपन सास के खींच तू मेरे घर ले जा मेरे घर ले जा जी होकर कोई
नतिया के मार हो करे मार कंची? का रे मार हैं होय का सरली बोलत ये अरे का? आही दादा होय का अपन में लड़ गुला काहे के लइकिया के काहे मारता लो लइकिया काहे मारता लो अरे पुछिया जी देखा है खेलवाड़िया मार के कहत ना जाई चलो पुछिया जा मैं सुनो अरे मैं कुछ खाई बाही ना तेरा पुछिया आया ये ना मैं खाई बाही ना मन से चला आम लेके गा जा, जा, जा। मारम ना के भात ना घोटा जाई ना सुनी पहले देख जे छोटा दल बेगने हम छोटा सा तोरा मारे क्या करे मारते है मगड़ा बोलत रहे खेता बे तारा की रवा रुकी ना मोगड़ा होते खाली पी के तू जा डर रहे तू जा तो हम तो जाते तू जा। नहीं हां तू जा, चल तू तू जा तू जा ना तू जा। तू जा हम- चल इज्जत नहीं कर जहां तो ए सोनी ना सानी है जाई देख